अस्सलाम वालेकुम और खुश आमदीद इश्क उर्दू की कीमती सुनने वालों। ये वो जगह है जहाँ लफ्ज़ों की खुशबू और किताबों का प्यार दिलों तक पहुँचता है। आज मैं आपके लिए एक ऐसी शाहकार किताब लेकर आई हूँ जो सिर्फ एक कहानी नहीं बल्कि सोच का इनकलाब है। ये किताब आपको ये सिखाती है कि ज़िंदगी की असल ताकत दूसरों की राय में नहीं बल्कि अपने फैसलों में है। ये किताब है द करेज टू बी डिसलाइक्ड, एक ऐसी रहनुमा किताब जो आपको हिम्मत देती है कि आप अपनी ज़िंदगी के मालिक बन सकें। चलिए मेरे साथ इस खूबसूरत सफ़र का आगाज़ करते हैं, जहां हम हर सफ़े पर नए ख्यालात, नई हौसला अफजाई और ज़िंदगी को बदल देने वाले सबक पाएंगे। अगर आपको लगता है कि एक किताब आपकी सोच को बदल सकती है तो आखिर तक हमारे साथ रहिए। वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और अपनी राय ज़रूर दीजिए। द करेज टू बी डिसलाइक्ड। क्या आपकी ज़िंदगी दूसरों की नज़र और उनकी राय के गिर्द घूमती है? क्या आपको लगता है कि आपकी खुशी दूसरों के अप्रूवल के बगैर मुकम्मल नहीं? द करेज टू बी डिसलाइक्ड वो किताब है जो आपको ये समझाती है कि आज़ादी का असल मतलब दूसरों की राय से आज़ाद होना है और अपनी ज़िंदगी अपनी शराइत पर जीने का हौसला पैदा करना है। ये किताब जापानी मुसन्निफ़ीन एचिरो किशिमी और फुमिटाके कोगा ने लिखी है और ये मशहूर माहिर नफ्सियात अल्फ्रेड एडलर के फ़लसफ़े पर मबनी है। किताब का फॉर्मेट एक मुकालमा है, एक नौजवान और एक फ़लसफ़ी के दरमियान गुफ्तगू। ये अंदाज़ कारी को सोचने पर मजबूर करता है और हर कारी को ऐसे महसूस होता है जैसे वो खुद इस मुकालमे का हिस्सा है। किताब की बुनियाद ये है, जिंदगी में खुशी तब शुरू होती है जब आप दूसरों के जजमेंट से आज़ाद हो जाते हैं और अपनी जिम्मेदारी कबूल करते हैं। डिज़ायर फॉर रिकग्निशन मेक्स यू अनफ्री। दूसरों के एतराफ़ की तलब आपको कैद करती है। हम अक्सर अपनी ज़िंदगी इसलिए मुश्किल बना लेते हैं कि हमें हर वक्त ये फ़िक्र रहती है कि लोग क्या सोचेंगे। ये कैद हमें अपनी असल ज़िंदगी जीने से रोकती है। एडलरियन फ़लसफ़ा कहता है कि दूसरों की तारीफ़ या तनकीद आपकी ज़िंदगी के मरकज़ नहीं होनी चाहिए। जो शख्स अपनी ज़िंदगी अपने उसूलों पर गुजारता है वो हकीकी आज़ादी हासिल करता है। What real freedom is? आज़ादी की असल तारीफ। आज़ादी का मतलब ये नहीं कि हम जो चाहें करें। असल आज़ादी ये है कि हम अपनी ज़िंदगी के फ़ैसलों के ज़िम्मेदार खुद हों। जो शख्स दूसरों को खुश करने के लिए ज़िंदा है वो कभी खुद खुश नहीं हो सकता। You hold the cards to interpersonal relationships. रिश्तों में ताकत आपके हाथ में है। किताब का एक ज़बरदस्त सबक यह है कि रिश्ते हमेशा आपस की कंट्रीब्यूशन पर बनते हैं, मुकाबले पर नहीं। दूसरों को जज करने की बजाय उनकी मौजूदगी को कबूल करें। ताल्लुकात में ताकत की जंग छोड़कर कम्युनिटी फीलिंग्स यानी दूसरों के लिए एहसास जिम्मेदारी अपनाएं। Where the center of the world is, दुनिया का मरकज आप नहीं हैं। ये एक रियलिटी चेक है। एडलरियन फ़लसफ़ा कहता है कि दुनिया सिर्फ आपके गिर्द नहीं घूमती। जिंदगी का मकसद सिर्फ अपने मसाइल पर गौर करना नहीं बल्कि दूसरों के लिए भी जीना है।
جو شخص اپنی نظر دوسروں کی مدد کی طرف کرتا ہے وہ سب سے زیادہ خوش رہتا ہے. ڈو ناٹ ریبیوک اور پریز. نہ زیادہ تعریف نہ زیادہ ڈانٹ. ایڈلر کی تعلیم کے مطابق زیادہ تعریف یا زیادہ ڈانٹ دونوں ہی تعلقات میں پاور سٹرگل پیدا کرتے ہیں. اس کے بجائے انکریجمنٹ اپروچ اپنائیں. بچوں اور بڑوں کو یہ احساس دلائیں کہ وہ اہم ہیں، نہ کہ صرف اچھے یا برے. سیلف ایکسیپٹنس ورسز سیلف افرمیشن. خود کو قبول کرنا ضروری ہے. سیلف افرمیشن کا مطلب ہے خود کو یقین دلانا کہ میں بہترین ہوں، لیکن کہیں زیادہ طاقتور سیلف ایکسیپٹنس ہے. یہ مطلب ہے اپنی کمزوریوں کے ساتھ خود کو قبول کریں، اپنی زندگی کی ذمہ داری قبول کریں. ایکسیسو سیلف کانشیسنس stifles the self. زیادہ خودآگاہی نقصان دہ ہے. اگر آپ ہر وقت یہ سوچتے رہیں کہ لوگ مجھے کیسے دیکھ رہے ہیں تو آپ کبھی بھی سکون میں نہیں رہ سکتے. خوشی کا راز ہے اپنی توجہ دوسروں کی رائے سے ہٹا کر اپنی کنٹریبیوشن پر رکھیں. کنٹریبیوشن از دی ایسنس آف ورک. کنٹریبیوشن کام کا مقصد ہے. کتاب کہتی ہے کہ اصل خوشی ملتی ہے جب ہم دنیا کو بہتر بنانے کے لیے اپنا حصہ ڈالتے ہیں. یہ حصہ چھوٹا ہو یا بڑا، لیکن اس کا مقصد دوسروں کو فائدہ دینا ہو. The courage to be disliked ہمیں یہ سکھاتی ہے کہ زندگی دوسروں کی رائے سے آزاد ہو کر جینی چاہیے. رشتے مقابلے سے نہیں، کنٹریبیوشن سے مضبوط ہوتے ہیں. اصل خوشی دوسروں کے لیے کچھ کرنے میں ہے. خود کو قبول کریں اور اپنی ذمہ داری کو آن کریں. یہ کتاب صرف ایک سیلف ہیلپ گائیڈ نہیں بلکہ ایک فلسفہ ہے جو آپ کی سوچ بدل سکتا ہے. کتاب کا مرکزی پیغام یہ ہے کہ خوش رہنے کے لیے دوسروں کی مرضی کی ضرورت نہیں. باؤنڈریز، سیلف ایکسیپٹنس اور کنٹریبیوشن سے حقیقی آزادی ملتی ہے. یہ کتاب صرف فلسفہ نہیں، عملی زندگی کا گائیڈ ہے. یہ کتاب کیوں اہم ہے؟ ہماری ثقافت میں اکثر رشتے، رائے اور سماجی دباؤ ہمیں باندھ دیتے ہیں. یہ کتاب ہمیں سکھاتی ہے کہ آپ اپنی اصل شناخت کے ساتھ جئیں، باؤنڈریز کیسے بنائیں، اپنی قدر کیسے پہچانیں. اگر آپ ہر دن صرف دوسروں کو خوش کرنے کے لیے جئیں گے تو اپنی خوشی کھو دیں گے. اس کتاب کی تعلیمات سادہ ہیں لیکن انقلاب پیدا کر سکتی ہیں. جو لوگ انگزائٹی، ڈپریشن یا کنفیوژن میں ہیں، یہ کتاب ان کے لیے امید کی کرن ہے. اور یہ کتاب ہمیں زندگی کے کئی اہم سبق دیتی ہے. اگر ہم دوسروں کے ججمنٹ کے خوف میں رہیں گے تو ہم اپنی زندگی کبھی نہیں جی سکتے. سیلف ایکسیپٹنس اور کمیونٹی فیلنگ وہ دو اصول ہیں جو ہر انسان کو اپنانی چاہیے. اس کتاب کے ذریعے ہم یہ سیکھتے ہیں کہ اپنی زندگی کی کامیابی کا معیار دوسروں کی رائے نہیں بلکہ اپنی کنٹریبیوشن ہے. یہ فلسفہ ہر انسان کے لیے ریلیونٹ ہے، چاہے وہ اسٹوڈنٹ ہو، پروفیشنل ہو یا والدین ہوں.